जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना कहे। दशरथ, है नी, दस्तखत काकर करे हे, है नी, श्री हरि विष्णु कहे, अपने लिख दिस चिट्ठी ला। उहाँ जहूँ त मोला कहीं मत होय ददा कहे। अउ चिट्ठी ल धरे हे, चले जात हे। जइसे ले गिस तहन महाराज, हमन जियत मइनसे लाने हन, छत में सुते रहिस हे। अइसे किहिस गा। हाँ, ये मइनसे उठिस, प्रणाम करिस यमराज ला, प्रणाम महाराज। अउ ये दे, हाँ, चिट्ठी दे हे कोन हा? विष्णु जी हे आप बर। विष्णु जी चिट्ठी दे हे कथे, हाँ, पढ़िस वो, है नी? आदरणीय यमराज जी, लिखना समाचार मालूम हो कि जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना किहिस गा। यमराज कथे, विष्णु जी दे होही। अइसे कहिके यमराज घुस दिस। अब यमराज कथे, आइए, आइए, बैठिए। अब बैठिए कि जइसे बैठिस हे, जतका मरे वाला मन आय ना, हाँ, अब गद्दी ल तोला दे हे महाराज, तिही फैसला कर दे। जतका मरे वाला आय, पापी होय, धर्मी होय, सब ल बैकुंठ भेज देव। यहाँ कोई जरूरत नहीं राखे के, सब ल बैकुंठ भेजव। सब झन बैकुंठ भर, वो बैकुंठ भर गे गा। बैकुंठ में विष्णु जी कथे, अरे यमराज अतका धर्मी आदमी हो गे हे, ते सब ल बैकुंठ भेजत हे, वो जगह नहीं हे दादा। सकल भव रुचि परिवारु, सुखित शंभु तन विमल विभूति। यथा सुअंजनी आन दिग, साधक सिद्ध सुजान, कौतुक देखत सैल बना, भूतल भूरि निधान। कौतुक देखत सैल बना, भूतल भूरि निधान। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली। अब बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा, ये हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है, चपकना नहीं, इला बजाना है। अब ओंठ चटके हे तेलो लाना है, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे राम। बोले लागही का वो? है नी? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो सब ला ताली बजा के भजन करना है, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अजी एक बार, एक बार ऋषि पर्वत सुमेला। ऋषि पर्वत सुमेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। जहाँ जंगम मेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो एक बार के बात हे, 88,000 महात्मा मन सुएल नाम के पर्वत में ना जग करत रहा। एक बार ऋषि पर्वत सुमेला, रामायण में कई बार एक बार लिख दे, एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। एक बार भूपति मन माही, अउ भय गलानी मोरे सुत नाही। किसे? अगस्त ऋषि के तीर में शंकर जी कई बार गे हे, लेकिन एक बार के बात हे, घटना ले एक बार कथन। कइसे? तहू मन तीजा जाथो। एक घांव तीजा गे रहे हो बहिनी, त साल भर में एके घांव तीजा होथे। कइसे? कई बार तीजा गे हस, लेकिन कोई घटना होथे ना, तेला एक बार कथे, मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब चुप्पे हो जाते, आई हम कभी नहीं गे हन दाई के से। अब तीजा पोरा लग जाते छव का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर, एक बार के बात हे, सुएल नाम के पर्वत में 88,000 महात्मा जग करत हे। देखव, ये कथा भागवत होथे ना, त गांवेच बर हे का? हे नहीं, बरबसेपुर बर हे, ये विश्व बर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जियत हन ते मन तो तरबे करबो, मर गे तहू मन तर जही, भटकत ते आत्मा। ये एक कल्याणकारी कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती सियान मन अतका बड़ा आयोजन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जग करत रहे महात्मा मन, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, हे नी? अउ दू झन पंडित मन भगवान बर खीर बनात रहे, खीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसने खीर हे दादा? अमर सामा खीर बनावे, अमर सामा खीर बनावे, अमर सामा खीर बनावे, अमर सामा खीर बनावे। महर महर ममहावे, महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमर सामा खीर बनावे, अमर सामा खीर बनावे। अमर सामा खीर बनावे, अमर सामा खीर बनावे। अमृत समान खीर बनाथे। सादा गइया गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश, ये मटेरियल। कइसे? अउ खीर बनाथे ते डबकाथे, अउ सुगंध बादर में उड़ात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोई अच्छा चीज ला सूंघबे नी, त मुंह में पानी आ जाथे। कइसे? दूसरा रसगुल्ला खाही, दूसरा के मुंह उलात रथे। कइसे? वो खात हे त दूसरा के मुंह, त वो खाही ते का पाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता मन के लार चुचवा जात हे, हे भगवान, भगवान बर, जग नारायण बर खीर बनात। अब भगवान ला भोग लगही तहन हमू मन पाबो। देखव, हे नी? ये दे, प्रसाद बनत हे दादा, अमृत के समान खीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ खीर ह डबकत हे, बड़े जान विशाल बर रुख के खाल्हे में छइहां म खीर बनात रहय पंडित मन दू झन। आहुति डाले ल वहू मन चल दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुनाहुति डाले ल गिन हे नहीं, ओतकी जुवार घटना होगे का? बर रुख में रहय खोर्रा, अउ खोर्रा म का हे दादा? अजी काला भुजंग एक सांप रहे भइया। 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 जहर मत वाला वो पागल होगे रे भाई। जहर मत वाला वो पागल होगे रे भाई। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। तोपे रथे नी, मोला देखे ल नी भाय, मैं बता देत हँव। आय हस त भजन कर, कइसे? चाहे छोकरी हो छोकरा, डोकरी हो डोकरा, ये जगह म आ गे ना त कर्म करे के, करम प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कइसे? हमन ला बइठार दे हो, अउ हमन चुपे रबो त हमन ला सुहाहू? अब सोच ना रे भाई, कथा बोले बर हमन आए हन, तहू मन भजन करे बर आए हो, अउ श्रोता वक्ता मिलबे तब कथा म आनंद आथे। हमीच मन भगवान ल पा जातेन त बरबसपुर में काबर आतेन? सब मिलजुल के भगवान के पूजा करबे ना, तब भगवान के पदार्पण होथे रे भाई। हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। हाँ, जेन हाथ ला नी टांगे तेल भक ले दे ओला। जाओ मड़वा घर में भात खाबे कही। अब भाई भजन कीर्तन होथे, अब ते अंते तंते में ध्यान दे रबे त कइसे बनी? ये डहर ला देख कथों वो, अंते ल देखथस। सब ला ताली बजाना हे। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न हो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी से कन्नी। हे नी, हाथ ऊपर जोरदार। काली गुप्त नवरात्रि हे, हाँ, काली नवमी रिहिस, आज दसवीं, हे नी? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। जतका माता हो तेमन देवी स्वरूप हो, अउ जतका पिता हे तेमन हा, हे नी, देवता के स्वरूप हे। ये जगह म आथे ते देवी अउ देवता बन जाथे। कइसे? अउ भजन नी करे ते समझ जाओ काय तेला। हम नी बोलन वाला। देवता मन के काम हे भजन कीर्तन करना, अउ कहींच नी करही ते सोच ले वो काय हरे ते, अपने समझ जाए हो। हमला बोले के जरूरत नहीं हे। त गा, हाथ ऊपर जोरदार। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न हो, ए पहुना बन के आबे। गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, वो खोर्रा म रहय बड़े जान सांप, सांप ह पगला गे हे। इति देख ना, वो सांप निकले हे, अंते ल देखथस। अउ सांप ह जहर में पगला गे हे ददा, हे नी? सांप के जहर जादा हो गे, तब पगला जथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ रद्दा रेंगइया मइनसे मन ल चाबे बर कूदाथे। ये कई झन, हाँ, कहत रथे, "अरे, वो खेत डहर झन जाहू रे, सांप ह पीला फोरे," अउ चाबे बर कूदाथे, त पीला फोरथे ते चाबथे। तुंहरो मन के पीला हे, के झन ला चाबत हव? लोग लइका पैदा करही ते चाबही गा। सांप के जहर जादा होगे, अउ जहर जादा होगे त पागल होगे। कइसे? आदमी घलोक पागल हो जाथे, धन जादा होगे त आदमी पगला गे। कइसे? हाँ, परिवार जादा होगे त पगला जाथे आदमी। कइसे? ए, हमारे साथ लगना नहीं, हमन 10 भाई हन कथे या। 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती के डेरोठी म दिया बरइया नी बांचिस। ते 10 झन भाई बांचबे कइसे? धन के अहंकार मत करो। राजा ल रंक बना देथे अउ रंक ल राजा बना देथे भगवान। कोई चीज में अहंकार करथे ना, वो जीव के नाश हो जथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सांप जहर में पगला गे हे अउ खांधी में पटके गा अपन फन ला, फोय फोय। अउ फन ला पटके नी त टप टप जहर ह टपकत कहाँ, वो खीर बनत ते में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सांप ह फन ला पटके त जहर ह टप टप टपकत कहाँ, खीर में। एला एक ठन गिरगिट देखत रहय, गिरगिट, टेटकी। कइसे? हाँ, वो बारी मन में रथे, रुंधना म ते टेटका ए, वो रोंठ रथे, अउ टेटकी ह अतकीच बर रही, काड़ी बरोबर। जंगल वंगल जाबे त एकला फक ले फोलो देथे, "क्या चाहिए, लकड़ी चाहिए?" कही। त गा, उही टेटकी गिरगिट, अउ गिरगिट देखत रहय ते कथे, "हत तोरे दोखहा सांप, अगले जनम में का करम करे सांप जो नीम जनम धरे।" महात्मा मन दुनिया के कल्याण करे बर जग करत हे, अउ जग करत ते परसाद बनात ते में जहर ल टपका दे। कइसे? भोग लगही त पाप लगही, जहर ल थोरे भोग लगाबे रे भई, पाप लग जही। अब परसाद ए कहिके सबो झन खही नी, एको डढ़ियारा नी बांचे, बिना टिकट के अधरे अधर चल दी। जहर ल खाबे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एला मैं जानत हंव, अब जान सुन के मैं नी बचहूं नहीं, त कोन जनी अगले जनम में का करम करे हंव, ते गिरगिट योनि धरे हंव, है नी? ये अब नी बचहूं त कोन जनी भगवान मोला का सजा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। हित अउ अनहित ल पशु अउ पक्षी जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन मानुष तन गुण के खदान हे, लेकिन काकरो हित कर देन वाला बात नहीं। वो देखा, फलाना घर बहू बेटा मन झगरा होथे, अउ वो छोकरी वह डोरी धर के फांसी होल जात। हाँ, जा मरन दे, ओकर आई आहे। हमन अउ नांदार बोन कथे या। झगरा होय त बाबू समझा देथन वाला बात नहीं हे। मर, मर जा, रेल में कटा जाबे जा। या। अइसने कहा सुने हन भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन गिरगिट सोच के का कहाथे, भगवान, दुनिया के कल्याण करे बर महात्मा मन जग करत हे। कइसे? अब परसाद ल भोग लगही, पाप लगही। अउ परसाद के खही नहीं ते एको झन साधु नी बांचे, जहर में बांची। इसने सोचथे, अउ सांप के, वो तो पगला गे रहय सांप ह, फोंय फोंय पटकत पटकत एक घांव खांधी मुड़ी नी परिस गा, सांप ह झुक गे, सल सल खीर में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डबकत खीर में गिरही त बांची गा, खेड़हा जाने सही नुसना गे। रफरफ ले तरी म सांप ह बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट कथे, हत तोर दोखहा सांप, जहर ल टपकाय टपकाय तहू टपक गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, उसना गे, जलेबी बरोबर हो गे सांप। सांप ल मारबे नहीं, भूंजबे तो जलेबी बरोबर हो जाथे। वो तरी म रफरफ ले बइठ गे। ए महात्मा कथे, जाव न भई, परसाद ल ले आव, अब यज्ञ समापन करबो, भोग लगाबो भगवान के। कथे, हव महाराज। अब दू झन पंडित मन, खीर बनइया मन नहीं, आय लग गे गा खीर ल उतारे बर। जइसे उतारिस हे खीर ला, गिरगिट कथे, हे भगवान, एमे सांप गिरे हे, जहर घुल गे हे, अशुद्ध हो गे हे। अब भोग लगही, पाप लगही, अउ परसाद खाही ते एको साधु नी बांचे, कइसे करंव? त गिरगिट सोचे लग गे, साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह कूद गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह कूद गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह कूद गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। ओ ह प्राण गंवा दिस, ओ ह जान गंवा दिस, ओ ह प्राण गंवा दिस, ओ ह जान गंवा दिस। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खीर ल धर के जात रहय पंडित मन, ये प्रसाद अशुद्ध हो गे, भोग लगही, पाप लगही, अउ खही ते एको साधु नी बांचे कहिके प्राण ल बचाए बर अपन प्राण के आहुति दे दिस गा। ये वो पंडित मन के देखउत में वो गिरगिट ह कूद गे, डबकत खीर में कूदही त बांचही गा, फड़फड़ा गे। कइसे? एला देख डारिस एक झन पंडित, कथे, "या, या, उतार, उतार।" कइसे? ए टेटका गिर गे ना, भोग लगात नी बने। त एक झन अउ पंडित रहय ते कथे, "एक काम कर, ते अउ मैं जानत हन, दूसरा थोरे जानत हे, काड़ी म हेर अउ फेंक दे," कहाथे। अउ काड़ी म हेर अउ फेंक दिही तब कहे लग गे, पंडित ह कथे, "मैं मर गे, अशुद्ध हो गे, एकर बकला ओदर गे हे।" कइसे? ते भगवान में भोग लगही? अउ रांधे ल कहे जी महात्मा ह, कथे, "अब देखे जाही, चल, भगवान ल थोरे भोग लगाबो, अशुद्ध हो गे तेला।" ये त गिरगिट ल हेर दिन अउ पत्ता म राख दिन अउ चल दिन गा साधु मन। गिन महात्मा कथे, "प्रसाद ल त लाव रे भइया।" "वह नी बने महाराज।" "कइसे?" "वह टेटका गिर गे ना, टेटका गिर गे। अरे, हम यज्ञ कर रहे थे, धर्म काम करत रहेन, अधर्म होगे, जीव हत्या होगे। कइसे? भोजन बनात हो, देखना चाहिए ना। अरे, ऊपर ले गिर गे महाराज, अब का करन? एक काम करो, वो गिरगिट ला पत्ता म राख दव अउ खीर ला गंगा म विसर्जन कर दव। ये, वो गिरगिट ला पत्ता म राख दिन अउ खीर ला विसर्जन करे ल गे हे गा। तो अब गा खीर थोरे हे, ओमे सांप गिरे रहा। अउ उलदिन ते सलसल ले सांप निकलिस गा, उसना गे रहा ते। ए बाबा, एकरे सेती वो गिरगिट हा हमर प्राण बचाए बर अपन प्राण के आहुति दे दिस जी। जाके महात्मा ल कहे लगे, महाराज, वो गिरगिट बड़ा धर्मात्मा जीव हे। हाँ, हमन प्रसाद बना रहेन, तेमे सर्प गिर गे रिहिस हे, अशुद्ध हो गे रिहिस हे, भोग लगातेन ते पाप लगतिस, अउ प्रसाद कहीं खातेन नी, त एको झन साधु नी बाँचे रहते। एकरे सेती वो गिरगिट हमर देखउत में कूद गे, अपन प्राण ला दे दिस महाराज, हमर प्राण ला बचाए बर। हाँ, महात्मा कहे लगे, वो गिरगिट बड़ा धर्मात्मा जीव हे। त एक झन पंडित कथे, महाराज, जब अतक पन धर्मात्मा हे, वो हित अउ अनहित ला जानत हे, त अगले जनम में का पाप करे रिहिस होही गा, जेमे वो गिरगिट बन गे? त महात्मा कथे, बैठव, सुनो, मैं बतात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जाति की ब्राह्मणी, जय हो। जाति की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। इनका ब्राह्मण अत्याचारी। जाति की ब्राह्मणी, जाति की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। इनका ब्राह्मण अत्याचारी। जाति की ब्राह्मणी, जाति की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। इनका ब्राह्मण अत्याचारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रथम जनम में गिरगिट ह ब्राह्मणी रहिस। कइसे? हाँ, एकर बाम्हन रहिस ते वेद पुराण नी पढ़े। हाँ, कइसने रहिस वो बाम्हन? नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी शराबी। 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 नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। ये वो बाम्हन हो वेद पुराण नी जाने, रात दिन मंद मउहा पी के आय। हाँ, पंडितिन ल मारे गा गरु गाय सही गा, मार में दरर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, पर के बेटी बहिनी नाने हे त मर्यादा त राख, वो देवी हे अउ ते देवता अस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आधा अंग के मालिक, ओकर मर्यादा ते करबे, तोर मर्यादा वो करही, तब तो जीवन सुंदर बीतही रे भाई। कइसे? बाम्हन आय रात दिन मार के मारे दरर गे गा। गरु गाय सही मारे, परोसिन मन कहे लग गे, बाम्हन टरे तहन, ते ये अजरहा बाम्हन कर झन रहो। मार के मारे एको दिन तोर प्राण निकल जाही बहिनी, ते मइके चल देते। कथे नी जांव बहिनी, काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति ल छोड़ के मैं नी जा सकंव। त एक झन अउ परोसी रहा ते कथे, उसने पति ए, रात दिन गरु गाय सही मारथे ते ह। हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, त ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रात दिन हमन मारे खाए बर आए हन, बिहाव हो के आए हन ते। अब एला बताबे त हमन ला समझाथे, चलो बहिनी, मरन दे एला कि। बम्हनिन कथे, अब कइसे गोठियाथस बहिनी, पति देवता ए या, हे नी, भले ओकर मार में मैं मर जांव, लेकिन घर ला छोड़ के नी जांव। अइसे किहिस, सांझ के फेर आथे बाम्हन, ओकर तो आदत पर रहा हे, रात दिन मंद मउहा पी के आय। खोल दरवाजा, मर गई क्या? यहाँ खोलिस दरवाजा ल गा। हाँ, बाम्हन घर जनम धरे हो, वेद पुराण पढ़ते हो, तड़ातड़ दे दे। हमको वेद पुराण का बात मत सुनाना। वो शराबी जुआरी काला वेद पुराण ला जानही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तड़ातड़ दे दे, मार दे। कइसे? लान भोजन कहाय। अब वो खाय, अभी मार खा गे ते अउ भात खाही हो। हे नी, मार खा गे तेला काला भात खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हनी के हालत गंभीर हे। बिहान दिन एक झन परोसिन पहुंच गे। बाम्हन दाई, तोला मइके चल दे कथन ते मइके नी जास वो। हमन अब अपन घर में रथन, तोला मारथे त हमन ला कल्लई लागथे। एके दिन तोर प्राण ह छूट जाही बहिनी। त एक काम कर, कइसे? जंगल में एक झन भटिया जात के डोकरी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भटिया जात के डोकरी हे तेहा दवाई देथे, दवाई। ताय का दवाई हे बहिनी? वो पति ल खवा देबे नहीं, तब मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस बहिनी? कथे, हव। कहाँ रथे वो? वो बटोरा के जंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, नहर पार पार जाबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, हव बहिनी। होत बिहनिया ब्राह्मणी चले लगे, उही जंगल के राह पकड़े हे ददा। तब जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। ओ जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। ओ मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। दुर्गा मैया की जय। पहुंचे लग गे। कोन हा? ब्राह्मणी हा। कहाँ जात हे? भटनीन डोकरी करा। माता दाई कथे, आ या बाम्हन दाई, आ या। कइसे आत? का बतांव दाई, मोर पति रात दिन बाम्हन घर जरूर जनम धरिस, लेकिन वेद पुराण नी जाने, मार के मारे में दरर गे। आई, त दरर गे तब आत हस या, ए ले ले पाउडर लेग जा, एला खवा देबे, पति मारे पीटे बर छोड़ दिही। आई त कइसे खवाहूं? कथे एक काम करबे, भात में मो देबे अउ पंड़वा ल खवा देबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भटिया जात के ना ज्ञानी हे। आई, मोर पति ल पशु बना डारे दाई। कहे लगे, बेटी, बाम्हन घर जनम धरे हे, वेद पुराण के ज्ञान नहीं हे? वेद में का लिख दे? अरे मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, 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 बिन पूंछ पशु समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैथुन शयन भय निद्रा, अरे बाल बच्चा पैदा करना, वो तो हर जीव करत हे, पालन पोषण करना हर जीव करत हे। कइसे? हमन ले ज्यादा दूसरा के लोग लइका हे, मइनसे मन ले, मइनसे मन के ज्यादा हे नी, ज्यादा से ज्यादा 10 महीना में एक ठन, 10 में आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा ल। 9 महीना, 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे या? कथे, जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, ढोरहा मत रबे। कइसे? कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथस। अउ छत्तीसगढ़ी म उही ल कुकरी कथे। अउ कुकरी के 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों मैं। ओ सरकार कती चौं ल बंद करो रे, नी सकन। कहाँ का आवास मकान अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त बाल बच्चा हमन ले ज्यादा दूसरा जीव मन के हे। मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। कइसे? जेमे विवेक नइ हे, नहीं त बिन पूछी पशु हे कहाथे। बेटी, ये पाउडर ला लेके जा, अब एला भात में मो देबे अउ खवा देबे। खाही त मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस दाई? कथे, खवा के देखबे बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी एक मन के आगर आगे, भोजन बना हे जोरदार ददा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। कइसे? अउ सब म पाउडर डार दिस, एको ठन ल चांटबे कही। सब में दवाई डार दे। ए आबे करिस गा बाम्हन हा, आधा रात के, ओकर तो आदत रहय। कइसे? हाँ, मंद पिए हे, बंगाली चिरा गे हे कोहनी कात ले, धोती चिरा हे माड़ी कात ले, दू ठन कुकरी अंडा धरे हे ते फूट गे। रसा सन वो चुचवात, अउ नखर बतात वो आत पियइया, तो उसने तो अउ का। कइसे? अइस अउ कहे लगे, "खोल दरवाजा, मर गई का?" अई आगे दई किहिस अउ खोलिस कपाट ला। टें कही कइसे? लकड़ी वाला उसने बाजथे, टें कथे। ता टीपा वाला तीन किसम के बाजथे, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। हमन नी जानते, वहाँ देवभोग डहार जंगल डहार कीर्तन में गेन गा। अब रात के होइस तहन, "चल न महाराज, हमरो घर चाहा पी लेबे।" अब चल भई, ए मन खुसर गे, मैं जात रहेंव, ततकी जुवार टीपा खइरपा देवा गे। "आ न महाराज," कथे, "रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे।" तो मैं पालिश में लिख दे रहय घर वाला टीपा कपाट में, का लिखा हे? "मैं टीपा का कपाट हूँ," लिखाय रहय। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ," कहिके लिखाय रहय। अउ सही में से खोले बर पहिली पेले हूँ, चीं करिस, अउ दबाए ते पों, छोड़ दे भड़ांग। ए ददा रे, मैं उ दिन जानेंव टीपा के तीन किसम के बाजथे कही। अउ लकड़ी वाला एके घांव में टें कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोलिस कपाट ला, खोलिस कपाट ला तब कहा, "मर गई क्या? खोल दरवाजा।" हाँ, "आव, आव महाराज, आव।" अइसे किहिस गा, हे नी? भोजन लान, उही ला देखत रहय बिचारी, दीस भोजन ला। अउ जइसे भोजन ला पाइस हे, भगवान के कृपा देखव, हे नी? वो दवाई म असर हे ददा, आन दिन रटारट दे दे ते कहीं नी कहाथे। बने बने गोठियाय लग गे, अउ लान वो साग की दाई, ये कइसे बदलत हे दाई? हे नी, आन दिन तो इसने नी गोठियाय, बा, दवाई के असर होथे तइसे लागथे। पति अउ पत्नी में प्रेम तो होगे, गृहस्थ जीवन बस गे, लेकिन वो दवाई खाइस त बाम्हन ला का होगे? त गा, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में उमड़ गे पीरा। खटिया म पर गे बाम्हन देवता, खटिया म पर गे ब्राह्मण देवता। पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। ब्राह्मण वो दवाई ल खाइस हे, पेट पीरा म अलथी कलथी दे लग गे। ब्राह्मणी कथे, "हत तोर रांड़ी डोकरी, का दवाई दे दे, भले एकर मार में मैं मर जातेंव, लेकिन मोर पति के पीरा नी सकात हे, मोर हीरा गंवा जाही, कइसे करंव?" होत बिहनिया ब्राह्मणी फेर दउड़े लग गे गा। हाँ, भटनीन डोकरी कर दई, का दवाई दे दे दई, बेटी नी खवाय? खवाय हंव। पति अउ पत्नी में प्रेम होगे, मारे पीटे बर छोड़ दिस, लेकिन वो दवाई खा के मोर पति रात भर नी सुते हे, पेट पीरा म अलथी कलथी देत हे दई। अई, त रात भर ले कार देखत रहे या? ये दई, ये ददा कती तहन आ जाते दई। ये ले, ले पाउडर लेके जा। अब ये दई, दवाई खवाबे नी, त पेट पीरा मार जाही। पाउडर ल लानिस खवाइस, बने होगे, बाम्हन अउ बमनीन सुंदर जीवन बिताइस। अउ जनम धरे हे ते त मरहीच का? कइसे? हाँ, मरिस तब धर्मराज के कटघेरा म खड़े होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अउ कटघेरा म खड़े होइस नी, तब कहे लगे, "अरे," चित्रगुप्त कथे, "काय महाराज?" अब मरथे ते जीव उहाँ जाथे, नानमुन बात हे। कइसे? धर्मराज, हाँ, यमराज सबके लेखापाल, हे नी? उही सबके धर्म, हाँ, कइसे कइसे करे हे ते सब ल हिसाब लिही, अउ फैसला करथे। ये दे, एक ठन हाथी मर के चल दिस उहाँ गा, राजा के हाथी ह, अउ राजा के हाथी मर के गिस नी, तब धर्मराज कथे, "ए चित्रगुप्त, का पाप करे हे रे?" "वाह, राजा के हाथी महाराज, हे नी, अउ कई झन ल कुचले हे, लड़ई म जा हे त कई झन ल चीर दे हे, हे नी?" अइसे किहिस तब तो धर्मराज कथे, "हाथी होके अतका बड़ हाथी शरीर दे हंव तोला, अउ एक मइनसे के ते बस में होथस, अउ जइसे मइनसे कथे तइसे करथस," अइसे किहिस गा। वो हाथी कथे, "हे नी, मइनसे काय तेल ते नी जानत हस गा," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, वाह, इहिचो त आथे मइनसे, हाथी कथे, "इहाँ मरथे ते आथे। जियत मइनसे आहे एको झन?" कइसे? अउ जियत मइनसे आ जाही नी, तोर यमराज के पासा ल पलट दिही वो। अतका चतरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो यमराज कथे, "अइसने एक काम करो रे, जाव त रे, एक झन जियत मइनसे लानव।" गर्मी के दिन हे गा, यमदूत मन उतरिन, एक झन छत में सुते रहय। है नी? अब वेद पुराण के पढ़इया हे बिचारा, अइसे पढ़त भले पढ़ही, कागज कलम ओकर माढ़े हे, अउ सिराना म राख दे हे, अउ सुते हे, अइन गा छत में, अउ कहाँ भीतरी में जात रहबो नहीं यार, ये छत में हे, चले ल धरथन, खटिया सुद्धा अउ लेगथन कि, वो गर्मी के दिन छत में सुते रहथे, खटिया सुद्धा लेगथे। आधा बीच में गिस तब अधर उठाही त पता नहीं लगही वो। आधा बीच में गिस त वो देख डारिस, अगल बगल देखथे त यमदूत मन, हे भगवान, मोला जियत ले यमदूत मन लेगत हे, अउ कइसे करों? अउ उहाँ जाहूँ त यमराज मोला सजा दिही तब? वो तो कागज पेन धर रहा हे, ओमे चिट्ठी लिख दिस वो। इमन बोहइया बोहे हे, अब ये सुते सुते चिट्ठी लिख दिस। का लिखना समाचार मालूम हो कि जी, आदरणीय यमराज, जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना कहे। दशरथ, है नी, दस्तखत काकर करे हे? है नी, श्री हरि विष्णु कहे। अपने लिख दिस चिट्ठी ला। उहाँ जाहूँ त मोला कहीं मत होय ददा कहे। अउ वो चिट्ठी ल धरे हे, वो चले जात हे। जइसे लेगिस तहन महाराज, हमन जियत मइनसे लाने हन, छत में सुते रहिस। अइसे किहिस गा। हाँ, ये मइनसे उठिस, प्रणाम करिस यमराज ला, प्रणाम महाराज। अउ ये दे, हाँ, चिट्ठी दे हे कोन हा? विष्णु जी हे आप बर। विष्णु जी चिट्ठी दे हे कथे, हाँ, पढ़िस वो। है नी? आदरणीय यमराज जी, लिखना समाचार मालूम हो कि जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना किहिस गा। यमराज कथे, विष्णु जी दे होही। अइसे कहिके यमराज घुस दिस। अब यमराज कथे, आइए, आइए, बैठिए। अब बैठिए कि जइसे बैठिस हे, जतका मरे वाला मन आय ना, हाँ, अब गद्दी ल तोला दे हे महाराज, तिही फैसला कर दे। जतका मरे वाला आय, पापी होय, धर्मी होय, सब ल बैकुंठ भेज दे वो। यहाँ कोई जरूरत नहीं राखे के, सब ल बैकुंठ भेजव। सब झन बैकुंठ भर, वो बैकुंठ भर गे गा। बैकुंठ में विष्णु जी कथे, अरे यमराज अतका धर्मी आदमी हो गे हे, ते सब ल बैकुंठ भेजत हे, वो जगह नहीं हे दादा। विष्णु जी पहुंच गे कहाँ? यमराज करा। यमराज, अइसे किहिस, यमराज बगल में बइठे हे, प्रणाम महाराज। ये कोन हे? त तिही चिट्ठी लिखे हस गा। तिही चिट्ठी लिखे हे, मनुष्य हे, वो जियत में एला मंगवाय रहेंव। अब ते चिट्ठी लिखे रहे, अब मैं काबर चिट्ठी लिखूं भइया? ये देख ले, आदरणीय यमराज जी, लिखना समाचार मालूम हो कि जाते ही ये मनुष्य को गद्दी दे देना कहे, मैं गद्दी दे देंव, अइसे किहिस गा। यमराज कथे, कते दिन तोला चिट्ठी लिख के, हाँ, भेजे हे? वाह, वो एक हफ्ता हो गे महाराज। अरे, त मैं तो काकरो बर चिट्ठी च नहीं लिखे हूँ। त इही ल पूछ भाई, चिट्ठी देवइया। वो मइनसे ल कथे, कस रे मानव? अब काय महाराज? अइसे कहाथे, मैं चिट्ठी लिखे हूँ तोर बर। हाँ, हाँ। त कोन लिखिस हे? हम लिखे हन किहिस। त काकर आर्डर से? तोर आर्डर से। काबर? सबो कन कन में तोर निवास हे महाराज। सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। भगत के हिरदय में तोर निवास हे ना? विष्णु जी कथे, हव। त मोरो हिरदय में निवास हे नहीं? हव। आत्मा के नाम, हव, आत्मा, ये जीवात्मा तोरे अंश, ईश्वर अंश, जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। हर हिरदय में तोर निवास हे, अउ जीव हा तोर बेटा हे, अउ ते हमर ददा जी। कइसे? अउ सबो जी के हिरदय में निवास हे ना, त मोर हिरदय में विचार होइस महाराज, इहाँ यमराज जियत मोला लानत रहिसे, इहाँ आथे ते मर के आथे, अउ मोला सुते रहेंव तेला खटिया सुद्धा लानत रहिस, मोला डर होगे त तोरे नाव लिख देंव। अब संकट में भगवान के नाव लेबे का, त तोर नाव लिख देंव, जाते ही इस मनुष्य को गद्दी दे देना कहे। अब मैं गलत थोरे करे हूँ भाई, कइसे? जतका आदमी आइन तेला सब ल बैकुंठ भेज देंव। काबर? तोर दर्शन होही त कतको पापी रही ते तर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। तोर शरण में आथे तेला क्षमा करथस ना? कथे हव, एकरे सेती मैं काबर पाप कमाहूँ ददा? कोनो गलती करे तेला मैं हुआ, इसको मर्डर कर दो, इसको फांसी, मोर काम नहीं होय वा। वो यमराज जाने अउ ते जान, मैं बइठे रहेंव गद्दी में, त सबो ल बैकुंठ भेज देंव किहिस नी। हाँ, यमराज कथे, हाँ, ये मइनसे सही में अलकरहा हे ददा। ये जियत मइनसे बड़ा खतरा हे। हाथी ल कथस, ते तो मोला काबू कर दे। विष्णु जी ल वहा, है नी, काबू कर दिस, ओला बाद में जीत डारिस हे, मइनसे बड़ा खतरा हे। एक काम करो रे, एला जइसने लाने हो तइसने फेर लेग देव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अघन पुस में झाड़ ठनकही, अघन पुस में झाड़ ठनकही। दोनों झन मरिन ना, त ये धर्मराज कर खड़े होगे। चित्रगुप्त ल कथे, "चित्रगुप्त, काय ये बम्हनिन का पाप करे हे रे?" कथे, "एके ठन पाप करे हे महाराज।" "का?" "पति से प्रेम चाहे बर पाउडर खवाय, अउ पाउडर खवाइस त पति ला पीरा होगे। एक काम करो, अपन स्वार्थ बर ये पति ल पाउडर खवाइस, एक काम कर दो, एला गिरगिट योनि म जनम दे दो, जीवन भर पानीच मत पिए," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेटका पानी वानी नी पिए। अच्छा जेठ बैसाख के दिन होही नी, वो टीप रुख में चघही अउ उहाँ ले पड़ाक ले गिरथे, तहन ओकर प्यास ह बुझा जाथे। कइसे? वो पानी वानी नी पिए। काली तहूँ मन उसने करके देखहू तो, मोला प्यास लागत रे, छत में चघत हंव कहिके। प्यास नी बुझाय, हमी मन बुझा जाबो। भगवान सब ला अलग-अलग ताकत दे। कइसे? है नी? हंस के चोंच में पावर हे। दूध अउ पानी मिला दे, अउ हंस अइसे चोंच ला लगाही नी, तब दूधे दूध ला पी दिही, जतका मिलावट पानी हे तेला अलगा देथे वो। कइसे? अउ हमन रोज दूध चाय पियत हन, अलग करे सकबो? दूध अउ पानी ला, एक ड्रम दूध अउ पानी मिला दे, अउ आदमी थोथना ल साल भर बोर दे रहू, वो मर जही, फेर अलग करे ल नी सकय। करे ल सकबे? सांप के दू ठन जीभ, सांप के दू ठन जीभ रथे, हमर मन के नी बनई दू ठन कथे, वो एके ठन हे त खवई के मारे चांटे सही करत हे, अउ दू ठन रतिस त परोसी के नी बांचतिस ददा। सांप के दू ठन जीभ, अउ कोई द्रव्य पदार्थ गिर जथे, ओला चांट के सकेल देथे सांप, है नी? हमन सकेले ल सकबो? अभी को झन ला चाय चला दे हा, थोकन लगे उलन गे, अउ उलन जथे त कथन, "यार, ये चाय उलन गे वो, अउ नान वो।" कइसे? त कथों का, "चांट लेना, अउ काला बनात रहूं," कहे। हमर में नहीं पावर भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ओला चांट दिही, सकेल दिही द्रव्य पदार्थ। ये बात तो भगवान सब ला अलग-अलग ताकत दे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट योनि दे दी, उही गिरगिट हे जे प्राण ला बचाए बर खीर में, डबकत खीर में कूद गे। अरे, बड़ा धर्मात्मा जीव हे महाराज। त एक काम करन, हमर प्राण ला बचाए बर अपन प्राण के आहुति दे दिस, त एला मुक्ति दे देथन, ये जनम मरण के चकलस ले छूट जाए। तब सब साधु बइठ गे, अउ साधु मन बइठ के वो गिरगिट ला पत्ता म राख दिन, अउ महात्मा कथे, "अपन अपन तपस्या के पुन ला दो, ये गिरगिट ला मुक्ति दे देबो।" ये कइसे? एक झन कथे, "हम एक महीना के पुन ला देबो," एक झन कथे, "15 दिन," एक झन कहत, "हफ्ता दिन," एक झन कथे, "3 दिन," एक झन कहत, "2 दिन," एक झन कथे, "एक दिन," एक झन कथे, "हम एक जुआर ला सकबो।" अरे कतको जुआन होय दे तो, कइसे? त गिरगिट के पाप ह कम होगे, अउ पुण्य जादा होगे ददा। महात्मा मन में देखो कइसे सोचत हे। एला मुक्ति दे देथन। सब झन बइठ गे, अब भगवान नारायण के आराधना करे लग गे। कते दिन हे? पुत्रदा एकादशी के दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सब भजन करत हे, गिरगिट पत्ता में बीच में, अउ सब महात्मा भगवान ला आराधना करे लग गे ददा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। पित मात स्वामी सखा हमारे। पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद। ई कनी, एको कनी भगवान बर हाथ ला टांगे करो दाई हो, भजन होथे ते, तहू मन बल करो, मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, ओमन चुपे रही का कहे। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। कान्हा my dear मस्ताना। टांग न डिस्को हे वो। है नहीं, माता मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करत हे। हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। हरि बोल। फांसी बल है उनसे बच पाना, बाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। गिरगिट हावला माला जाप करत हे, महात्मा मन अपन पुण्य देथे, एल मुक्ति मिल जाए कहि। अउ भगवान नारायण के आराधना करिस ना, त आसन डोले लगे भगवान नारायण के। क्षीर सागर में भगवान सुते हे, हजार मुड़ी के सांप में। इति देखना हो, सांप निकले, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ भगवान नारायण शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। देखव, कई झन विष्णु जी ल मजाक करथे, अई, वह ठंडा ठंडा सांप में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही। चल तो पिरपिटी में सूत के बताते, हमन मरहा सांप सन नी सूत सकन। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते, अइसे देखतेच रथे। 11 दिन बर गणेश आही वो अइसे, 9 दिन बर दुर्गा माता आही वो अइसे करत। लिब लाभ करथे का? एला चपक दिही त एको झन नी बांचा। परलय हो जाए। कइसे? पलक उठाते सृजन अउ पलक झपकते परलय। देवी देवता मन लिब लाभ नी करे, हमन ल बीमारी झपाए। आई, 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 आई। हाँ, एक कनी होन देन तहन मुंदाए के शुरू होथे। कइसे करथस या कर? मैं मंझनिया सूत के टकराहा हूँ बहिनी। मोर आदत पर गे हव। आज कइसे कइसे जंजाल में फंस गे हो। नहीं, कथा म ध्यान दू, जे ओंघाई नहीं, ओकरेच ऊपर ते फोकस करबे तो कैमरा वाला। हाँ, ये ओंघर्री हे कहिके वो लिख देबे जा। हाँ, वो तो विश्व देखही, गाँव के मन नी चिन्ही का। इही ओंघात रही दई कही। ता एक दू झन जम्हात हे। से कहे, उसने करथे त मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे कारे कहे के ले। ता कथा म ध्यान रहे दाई हो, अतका प्रयास से 2 साल बाद तो मैं समय बनिस हे, है नी? 2 साल ले सियान मन हा, हाँ, हमरो गांव में बनती ते, हाँ, भगवान के कथा हो जातिस महाराज। अब भगवान हमरे भाग नहीं रहिस, बात खतम। है नी, तुमन तो आयोजन करतेच हो, हम नहीं आबो त कोनो आही, कथा तो होबेच करही का। लेकिन यहाँ एक भाग हमन नहीं बने रही समय, मैं उसने समझता हूँ। हाँ, श्रोता मन तो सब बलही आते हमरो गांव महाराज, लेकिन हमर भाग के उदय नहीं हो रहिस ना, आप मन के दर्शन करे के। जब ओकर इच्छा होथे, तब होथे रे भाई, मइनसे के सोचे ल का होई? कइसे? हमन सोच डारतेन तो गए, भगवान बन जाबो फेर। सन्नी, ओकर कृपा होई तब आबे, ओकर कृपा बिना पत्ता नहीं डोले त हमन कहाँ डोलबो? कइसे? हाँ? केहे हन, बरबसपुर में आबो कही, अभी जात हन, 2 दिन के कथा हे। कइसे? अभी मध्यांतर होई, भात खाए ल जाबो, अउ नी आबो त। भात खाए ल गिस बहिनी, कोन जानी कइसे होई ते ह। ओकर कृपा हे दादा, बचा दिस ते बांच गे, नी बचाइस ते खतम तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ता तो ओकर कृपा रथे दाई ददा हो, हर सांस ल भगवान चलाने वाला हे, उही रोकने वाला हे, रोक दिस नी त बस खतम। हाँ, कृपा ओकर हे भगवान के जे जियात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो भगवान के आसन डोले लग गे, लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। कइसे? नारी बर एके ठन उपास हे, पति उपास। कइसे? त चरण सेवा करे करव कहत, ददा मन के गोड़ हाथ लगड़े करव कथ। त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर के। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वहाँ गली म निकल जाही, मुड़ाल गे हे, देखत रहो। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। अई कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे कहे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबे करही बिचारा ह, हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे ल लागथे, हेरी दिही त अउ सूत जथे। खाय ल नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? कइसे? हाँ। पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिस ना, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी म हेरव अउ खाव। पति जूठा परसादी म जे भोजन पाथे, वो नारी सौभाग्यवती, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो, आधा ल खात हे, आधा ल उछरत हे ओमे। ओ तो कुकुर ह नी खाय उसने ल। मंदहा के जूठा ल नी खाय, भगवान कसम। ते मंदहा के जूठा ल उछरे उछरा हे, तेल दे देना। ओ कुकुर सुंग, वाह, ये खराब है यार, इसको क्या खाना? कुकुर नी खाय, तेल मनसे खाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, अउ देवता चन कहि के रोज जूठा ल घलोक झन बचहू भई तुमन। हाँ, हम तो देवता हे, ये दो खा के, या, ओ जूठा त खाय बर नी आय हे। ओकर मर्जी होगे, ले न मैं खा लूहूं, मैं बचाबे त बचा दे, कहाथे त बात अलग हे। कइसे? ये बात हे भई। अब अभी त अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अब ते कोरोना मरत ह, तोला थोरे मारबे, वो तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी बर एके ठन व्रत का, पति उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति ल देवता मान ली, पत्नी ल देवी मान ली, त ओकर गिरस्ती म आनंद आगे, समझ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबाथे भगवान नारायण के, आसन डोले लगे भगवान के। प्रभु, काबर डोलात हस? कथे, मैं नी डोलावों, त कइसे? महात्मा मन एक ठन गिरगिट ल मुक्ति दे देबोन कहाथे। अब आज पुत्रदा एकादशी, त दया कर देते प्रभु, कहे लगे ओला मुक्ति नी मिले, त कइसे? ओला कन्या बना देथंव मैं ह। त गा, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजदुलारी, एक सुंदर राजदुलारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राजदुलारी, एक सुंदर राजदुलारी। एक सुंदर राजदुलारी, एक सुंदर राजदुलारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट रहत हे, सुंदर कन्या बन गे, आँखी मुंदो में लइका बना, आँखी मुंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो लइका हे, ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये दे, लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, तहू जल्दी बनना, ये दे, जोरदार गोरा नारा लइका, हे नी? ये लइका के हाथ, ये लइका के मुड़ी, लइका के गोड़, ये दे, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? अब सब घर तो लइका हे, त ओला पूछत आई रथे। लइका पैदा होथे त दांत रथे धुन नी रहाय कथे, नी रहाय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जामे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परही। त जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका देखिस कन्या ल नहीं, साधु मन कथे, या, येला मुक्ति दे देबो कहत रहेन महाराज, ये तो कन्या बन गे, येला कोन काजर पाउडर लगाही, एकर कोन पालन पोषण करही? महात्मा रहय ते कथे, बेवकूफ जैसे बात मत करो, तुम ही पालन पोषण करने वाला हो क्या? अरे भगवान जनम दे हे त ओकर खाना दाना के व्यवस्था करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर बेटी, हव, हमर बेटी, हमन पालन पोषण करबो, हमन निमित्त एकर जनम होय। तब त कन्या के नाव का नाव रखबो महाराज? तब महात्मा कहे लगे, देखव, कोनो माता गर्भ से जनम नी ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे किसी जननी ने जनी न इसे, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी से बोलो। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने वाणी से बस दो। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने वाणी से बस दो। इसलिए इनका नाम मंदोदरी होगा, अपने अपने वाणी से बस दो। जनम तेरा पातो ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। जनम तेरा पातो ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, ये कन्या के नाम मंदोदरी होही। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। ये मंत्र से प्रकट होय हे। ये ऋषि कुमारी माता मंदोदरी के नाम पड़ गे। आठे पाठे कन्या बाढ़त हे, त साधु आश्रम में हे, सब साधु मन ओला बेटी के बतौर राखे। ये आठे पाठे बाढ़े ल धरिस नी, तब साधु मन बर पूजा करे बर फूल टोर के नान दे, हवन लकड़ी नान दे, हवन करे बर। थोड़को बाढ़त बाढ़त 16 बरस के होगे कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 16 बरस के होइस नहीं, ये कइसे? 16 बरस के होगे ता जवान कन्या हे, बेटी के बतौर हे, त साधु मन के कपड़ा ल कांचे बर सरोवर में गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कांचत रहय कपड़ा त एक ठन, हाँ, कपड़ा में लग गे रहय दाग। अउ दाग अल्हड़ कन्या का जाने आई, ये महात्मा दाग नी छूटे, महात्मा गारी दिही दाई, ओला दांत में चाब दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दाग लगे ते काय? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी। रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी। कपड़ा में धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी। कपड़ा में धब्बा लगा भारी। सांसों का तार कहीं टूट न जाए। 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 यहाँ न कोई है तेरा मेरा। यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए। काल लुटेरा जीव को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का हाथ ल ऊपर करव, ये सांस, ये नाक हवे, एकर का काम हे? स्वच्छ सांस लेना। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए। ये नाक ही करे नहीं तब फबे। एक झन घुसिया गे गा ब्रह्मा बा, ये नाक ला आघुच में बना दे जी हा, गड़बड़ कर दे हे। अरे त आघू म फबे बेटा, अइसे कहा, सुआ बरोबर नाक हे, हिरन बरोबर आँखी हे, तब तो फबे जी। अउ कहीं खाय ल धरबे ते मम्हाथे ते सट ले सूंघ देथे। हाँ, खा बने महाकथे कहे। कइसे? तब तो कथे, "तें ह नी जानस, आघू म बना दे हे।" सर्दी धरथे त लम ले लाम जाथे ते। अइसे किहिस गा। सही में हो भई, हमन एक जगह कीर्तन में गे रहन गा, लइका मड़िया के लिखत रहे। लिखत हे, ढोलक वाला बइठे, ए दहा लामत हे। 1 फीट लाम गे रहय ओहा। अब ये ढोलक वाला कथे, "ओए, अइसे कहि नहीं, सर्र के तीर दिस ओ।" मैं कहेंव, "ए बाबा, एकरो म बड़ चुंबक हे, वो 1 फीट ले तीर देथे।" फेर लिखत हे, फेर धीरे धीरे लामत हे वो। त वो घुसिया गे रहय, आघूच में राख दे, सरी सर्दी धरथे त लामथे। कहे लगे, "बेटा, एला घुचा देबे त नी फबे आदमी।" कइसे? हे नी? ये सांस के काम, श्वसन के काम एकर हरे। हाँ, ममही तेल पेट भर सूंघथे। "आहा, सेंट लगा है दीदी, क्या चल रहा है?" "फाग चल रहा है।" अब बस्सान दे, "कोन रे दुखही?" कहि सट ले मूंद दिही। ये सब ल बताथे। अब नाक ल घुचा देबे नहीं, तब बस्साही तहू ल खा दिही आदमी। कहीं लेगत रबे, सट ले सूंघथे नहीं, "हाँ, महकत हे, बने खा।" अब ये नाक अंते हो जाही, फबही वो, वो तो परेरी बरोबर हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार भगवान बनाय, अतका म आदमी के जी नी जुड़ात, हव, गड़बड़ कर देथे। हाँ, हल्ला मत करो ददा, होई। अच्छा करे हे, चना बूट धरे हे, त वहा धर खाबे। कोन बहारही ओला, ते बहारबे? हाँ, चुपे रहा भाई, हाँ। भाई, तुंहरे गांव कार्यक्रम में जाओ, तुही मन हव हव कहू त कइसे बनी? सब ल बोले बर तो मैं आय हंव, कइसे गा? हाँ, त देखव, इहां शांति बनथे, सबो जगह मजाक। मैं अलकरहा आदमी हूं, मैं बता देथंव, बताय बात बने होथे, हे नी? बने बर बने हों, खराब बर खराब हों मैं, तब दुनिया में चलत हंव। कइसे? हाँ, डेढ़ होशियारी मोर कर नी चले भाई, मैं साफ बतात हंव। मैं तो हाँ रमन फमन, बघेल फघेल ल नी समझंव, तो दूसरा ल का समझहूं मैं? भगवान के कथा म कोई बड़े, ते प्रधानमंत्री होबे, राष्ट्रपति होबे, त खाल्हे म बइठबे, एमे बइठे के पावर नइ हे तोर। ये व्यास गद्दी, भगवान के गद्दी। कइसे? हाँ, मोर कर नेतागिरी वाला काम नी चलय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। भगवान के कथा कहत हन त एक गद्दी मिले हे जी। अब एकरे हम मर्यादा नी राखबो त फेर का मतलब हे? हव, मैं समझ जाथों कोन आदमी कइसे हे तेला। वो देखथों तब, हे नी, ओतकी मोला समझ आ जाथे। हव, अतका ब्रेक कर देंव, एकर बाद अउ करबे त तोला बइठत बने न उठत बने। मैं अइसनो गोठियाय ल जानथों मैं। हव, तो थोड़ा शांति से, हव, चना खात हो, अच्छा करत हो, गड़बड़ मत करहू ददा हो, चुपचाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति म कथा बनथे, हे नी? हव, एको कनी कोनो गड़बड़ करे नहीं, त गड़बड़ हो जाथे, कथा के सुर बिगड़ जाथे, अउ सुनइया मन के मति खराब। वो तोला कहीं नहीं बोले गा, गांव के काबर बोलही, झगरा होगे। से देखही वो, कहां कहां आ गे हे रे, त उही त लगथे आदमी ला, उही हा विनाश कर देथे वो। देखे देखे, तोला दुनिया अच्छा नजर से देखे जी, खराब नजर से मत दिखे। कई झन कथे नी, माता मने डोकहल फुटते आंखी में देखा नहीं, तब उही त खराब नजर हे, अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नजर अच्छा हो सबके तोर प्रति, ये भाव बना के रखव, तब जीवन में विकास होथे रे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताली बजा के भजन, मन आनंद हो जाए। तब मोर दुर्गा दुलौरिन, मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आवे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात हे सुंदर। मंदोदरी माता कपड़ा कांचत रहय त कपड़ा म लग गे रहय दाग। कइसे? त दाग लगे ते काय ददा? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी। रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा म धब्बा लगा भारी। कपड़ा म धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा म धब्बा लगा भारी। कपड़ा म धब्बा लगा भारी। शरीर के शक्ति हा कपड़ा म लग गे रहय दाग। जाने। महात्मा के शक्ति तेला दांत में चाब दिस गा, अउ दांत में चाबिस नी, त सांस के माध्यम से गर्भवती हो गे वो। चार प्रकार के पुत्र बताए, एक यज्ञ पुत्र, कइसे? एक दृष्टि पुत्र, एक माता पिता कर्तव्य पुत्र, अउ एक दानवीर पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त यज्ञ पुत्र कोन हरे दादा? सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। त नाम ह यज्ञ पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दृष्टि पुत्र कोन हे? है नी, धृष्टराज, पांडु अउ महात्मा विदुर, एमन दृष्टि पुत्र हे। कइसे? हाँ, विचित्रवीर अउ चित्रांगद दोनों झन मर गे। अम्बा अउ अम्बालिका रांड़ी हो गे। सत्यवती माता कथे, "हे भगवान, वंश के दिया बुझा गे, कइसे करंव?" तब व्यास नारायण कर पहुंच गे। व्यास नारायण ल कथे, "बेटा, तोर भाई मन मर गे, बहू मन रांड़ी हो गे, अब वंश के दिया बुझा गे, कइसे करंव?" भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे। वंश के दिया बुझा गे, वंश के दिया बुझा गे, वंश के दिया बुझा गे, बुझा गे। जय हो। भरे जवानी में रड़िया हो गे, भरे जवानी में रड़िया हो गे। भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे। ये बात हे, वंश के दिया बुझा गे बेटा, कइसे करंव? त एक काम कर न दाई, कइसे? बहू मन ला आश्रम में लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बहू मन आइन गा, है नी? त व्यास नारायण तपस्या में बइठे रहय, बड़े बहू ल भेज दिस, अउ बड़े बहू ल भेजिस ना, त दृष्टि लगा के देख दिस गा ओला, महात्मा हे वो, ओ साधु तेज ला सहे सकही, कइसे? दृष्टि लगा के देख दिस नहीं, बड़े बहू रहय ते घबरा गे, चमचम ले आँखी ल मूंद दिस। अई हमला देखे नी सकन एला दाई कही। त चमचम ले आँखी ल मूंद दिस, ले जा किहिस, कइसे बेटा? का बतांव दाई, वो तो बहू आँखी ल मूंद दिस। कइसे? आही पुत्र लेकिन अंधरा होही किहिस, अई अंधरा होही ते काला राज काज चलही दाई। ते जा बहू किहिस, छोटे बहू ल भेजिस गा। ओला देखिस दृष्टि लगा के, वो कुबरी हो गे, शरीर पीला पड़ गे, घबरा गे। हाँ, कइसे बेटा? कथे, एकरो पुत्र आही दाई, लेकिन पीलिया बीमारी रही किहिस। उही पांडु हे। आँखी ल चमचम ले एकर दाई मूंद दिस, ते धृष्टराज हो गे। अई, एक झन अंधरा, एक झन बीमरहा, स्वास्थ्य बने नी रही ते का राज काज ल चलाही? अंधरा हे ते काला देख के नियाव करही? कइसे? एक झन दासी रहय तेला कथे, ते जा तो बहू कथे, हाँ, मोर का डर दाई, फेयर एंड लवली बोलो पला चुपर डारिस ओ। कइसे? साधु लटेर के देखिस नी, तो दासी घलोक लटेर के देखे लग गे। हाँ, दाई वो कथे, कइसे? एकरे लइका बने होही। ये उही महात्मा विदुर होइस, दासी पुत्र आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त गर्भ धारण करत हो माता मन ना, हाँ, त सुंदर भागवत कथा श्रवण कराव, भगवान के दर्शन कराव, राम जी के, सीता जी के। बेटा होही ते राम बरोबर होही, बेटी होही ते सीता बरोबर। त आजकल कहाँ पाबे, गर्भवती रथे ते मन कथा वथा नी सुने। अच्छा नया, आज शुरू दिने कुड़ेरा वाला आगे हे ते ह, मैं नी जांव बहिनी, बइठ खाथों तहां सुतथों रे, हव। वो लेदी होत हे वो। कइसे? खा खा के उसने सुतबे त लइका तो, हव, गेदगेदा हो जाही गा। हव, अउ संतुलित भोजन पाय के गर्भवती ते माता मन, त कहाँ पाबे? पहिली के गर्भवती रहय ते माता मन ल सास मन कहय, जादा मत बोजत रह, लइका ह लदा जही, तोर का जही कहय। एक थारी निकाले रहय खाय बर, जादा झन बोज। कइसे? लइका ह लदा जही, तोर का जही। हव, नी खाय गा, धक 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 हो जाय माता मन। कई झन पूछे, "कइसे दिखथस?" धक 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 लागथे दीदी। त एको कांवरा नी खाते या, पसिया ल पीथंव कहय। एक बटकी पसिया ल निकाले, नून ल डार दे, अतका म अतका सीथा उला पिए, त तोर सहत उल पियाथस, ओ केवरी लइका थोरे सही। अउ कुनकुनहा पसिया ल पिए त जरथे लइका ला। हे भगवान, जरत हे भगवान कही। अउ एती तेती घुरथे तेला दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत कहीं प्ले ग्राउंड खेलही, उहां जरत हे ओला बिचारा ला।" हाथ गोड़ लमाक जगह नी रही ते खेलही जी, दई पेट में। तेला दई मन कथे, "अई खेलत हे, खेलत, ओला जरत हे।" कइसे? अउ नी खेले तभो गोठियाथे कई झन। दू चार दिन होगे दीदी, कहींच नी करत हे या। हाँ, पसिया ल पी, अभी खेलही हो। ते दवई चला नी जाना तब काला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जनम ले पहिली भगवान हर माता गर्भ, भगवान नारायण दर्शन देथे हर जीव ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा चिल्लाथे वो, महाराज, इहाँ अंधियारी खोली, इहाँ लट्टू मट्टू थोरे लगे हे गा, पेट भीतरी, इहाँ मोला निकाल दे, मैं तोर भजन कीर्तन करहूँ। भगवान प्रगट हो जथे इहाँ, छर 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 छर, इति देख ना वो। त समझबे, विष्णु जी प्रगट होथे हर माता के गर्भ में, हर जीव के जनम होय के पहिली भगवान वो दर्शन देथे ओला। मैं तोर भजन कीर्तन करहूँ महाराज, इहाँ ले मोला निकाल दे। तब भगवान दू ठन अंगरी में पेलथे, ले रे जा कहि। उद्दे लइका पैदा हे तेकर कनिहा ल देखहू चिन्हा रथे, कई झन के त मरत ले नी मेटाय वो चिन्हा। अइसे पेले रथे भगवान दू ठन अंगरी में, जा कहि भवसागर में, ये दे, हमन वादा करके आए हन। त गा, तूने वादा जो किया था वो निभाने आजा। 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 प्रभु श्री राम के गुण को गाने आजा। तूने वादा जो किया था वो निभाने आजा। तूने वादा जो किया था वो निभाने आजा। ये दे, वादा करके हमन आए हन तोर भजन कीर्तन करबो कहि। अब अइसने ये दे बरबसपुर में अभी कथा होत हे, जतका झन आगे नहीं त भगवान प्रसन्न हो गे, हव बेटा, वादा करे हे तेला पूरा करत हस रे, जा तोर घर में हमेशा मोर निवास रही, तोर हृदय में मोर निवास रही। ये वो आशीर्वाद पाना हे तब ये जगह में आए हन ददा, ये महत्व हे। हमन दई पेट ले वादा करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान करा उही वादा ल पूरा करे बर सब सियान मन अतका बड़ा आयोजन करे हे, धर्म का आयोजन। कइसे? नानमुन बात हे, अभी नहीं तो चुनाव चलत हे, सब झन वो गदर फदर में मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? खाली दुश्मनी हो जात हे, लेकिन तुंहर गांव के मन, सियान मन ला धन्यवाद हे, जो सुंदर धर्म का आयोजन करत हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब ले बड़े सौभाग्य के बात। हम तो सोचत रहेन, बा चुनाव आत हे, गांव गांव कार्यक्रम कैंसिल हो जाही, लेकिन नहीं, भगवान के दया चलत हे। वो गांव के मन ला धन्यवाद हे, माता मन ला, पिता मन ला, जे मन अतका बड़ धर्म का आयोजन करत हे, भगवान के कृपा हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या वो जइसे वो दाग ला दांत में चाबिस नहीं त गर्भवती हो गे। तब चार प्रकार के पुत्र, एक यज्ञ पुत्र, हे नी, दृष्टि पुत्र, हे नी, महात्मा विदुर, पांडु अउ धृष्टराज, ये मन ह दृष्टि पुत्र हे। दानवीर पुत्र, कर्ण ह दानवीर पुत्र हे। सूर्य देवता आशीर्वाद दे दिस, जा, मोर आशीर्वाद से तोला पुत्र प्रदान होही, वो दानवीर पुत्र हे। अउ माता पिता के कर्तव्य पुत्र, आप हम सब बइठे हन ना, वो माता पिता के कर्तव्य पुत्र हन। दई पेट ले जनम ले हन नी, कइसे? दुनो एको झन बरबसपुर में डोर धर के उतरे हे ऊपर से। दई ददा गर्भ हे नी, माता गर्भ से जनम ले, माता पिता कर्तव्य पुत्र हन हमन। चार पुत्र के वर्णन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे दांत में चाबिस हे गर्भवती होगे, कोन? माता मंदोदरी। त साधु साधु हे, ओमन का जाने गर्भवती हे कहिके। त पंचकन्या में गिनती हे, कोन हा? मंदोदरी माता। हव, हे नी? ये बात हे ददा, अति सुंदरी, विश्व सुंदरी समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भवती ते माता मन अउ अति सुंदर दिखथे। दू समय भगवान के वरदान हे माता मन, एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे त ओकर ले सुंदर नी दिख सकत हे। हाँ, दुल्ही ल जादा तो ढेड़हिन सुवासिन मन संभरे रथे, टिंग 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 करत रथे, लेकिन कोनो ला सुहाथे, घुच ना आ, तोला देखबो, तोला देखबो। वो दुल्ही च ला देखही, वो ढेड़हिन सुवासिन मन ला घुचई दिही, 15 घांव रेंगथे, टिंग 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 टिंग। बिहाव घर में नी बाजा बाजथे त ओकर रेंगना बदल जाथे। अउ नी पतियाबे तो बिहाव होती का घर सांझ के जहू। वो बाजा बाजत रथे नी, तेमे मिले रथे। जड़ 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 न, जड़ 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 कही नी, वो तो मोटी रहिथे, अइसे अइसे रेंगथे। वो बाजा में ताल मिले, आन दिन अलग रेंगही अउ बिहाव घर में अलग रेंगथे। ता वो ये पिसइया मन के सुल में बंधा जाथे, बाजा के सुल में। नी तो जल्दी पीस डारतिस हरदी पिसइया मन। ता गा, जड़ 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 न करही नी तो अइसे अइसे। ले ना रे पीस, पीसा तहन वो संगीत में मिले हे ओकर बबल पिसही जल्दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही बिहाव घर के उमंग। दूसरा वरदान, गर्भवती रथे माता मन ते अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील कइसे? अइसे मंदोदरी महतारी गर्भवती हे, अति सुंदरी दिखे लगे, तब साधु मन कथे, "अरे जवानी अवस्था आथे, हे नी, त रूप रंग बदलत हो।" डढ़ियारा मन कहाँ जाने गर्भवती हे तेला, माता मन जानतिन, देख के बता दे गा। पहिली के माता मन, "देखबे रे, फागुन तिहार ल मानही अउ वही कही।" अउ सही म जाय भई, टूरी होही धुन टूरा तेला बता दे। हमर गांव में एक झन डोकरा रहिस, अब बीत गे, हे नी? हाँ, बबा कहान हमन पहलाजी, अउ नंबर 1 के नचकार, अउ अब भी गाना गाय, वो चुंदी पाक गे रहिथे, पेटी नी पूरे। अइसे गवैया रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काकर घर के बहू ए रे, कोनो पाँव परे, काकर घर के बहू, फलाना घर के। देखबे रे, टूराच होही कहे, टूराच हो जाय भई। एक दिन पूछेंव मैं, कहीं मंतर जंतर जानथस बबा? अउ मंतर के का बात हे बाबू? त कइसे? कुकरी अंडा ल देखे हस नहीं कि? हाँ, अइसे लंबा रथे छुटकुनी कुकरी अंडा, तेमे कुकरा पीला निकलथे कि। त अब बोतकू अंडा रथे, जादा गोलाई रही, तेमे कुकरी निकलथे। त ए माता मन, अब उही बात तो हे, जे माता गर्भवती हे, ओकर पेट ह ढुढुक ले निकले हे नी, वो टूराच होही। त गा, अब जे माता गर्भवती हे, जेकर कमर जादा चाकर होगे, त समझ जा वो बेटी पैदा करथे। हमर जिला डहर के भई, अब एती कइसे हे, तेला हमन का जानत। अलग-अलग जिला हे नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन उही ला त अनुभव करथे, अब तहू मन अनुभव करके देखू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। गर्भवती रहय माता मंदोदरी, अति सुंदरता बढ़े हे। अउ एक दिन साधु मन बर पूजा करे बर फूल टोरे ल पहुंच गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे सुंदर। फूल टोरे बर पहुंचे रहय साधु मन के पूजा करे बर माता मंदोदरी। अब फूल टोरथे ना, ओतकी जुवार घटना घट गे ददा। का घटना? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, अरे मोहित हो आया। मोहित हो आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, अजी मोहित हो आया। मोहित हो आया। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण चले आथे, रावण के नजर पड़ गे कहाँ? मंदोदरी ऊपर, अति सुंदरी कन्या। रावण कहे लगे, अरे ये कन्या अगर लंका चली जाय त लंका शोभायमान हो जाय। पुष्पक यान उतर गे उकर ददा, ये फूल टोरथे, ये तो जनम के चोट्टा हे। रावण टाप ले हाथ ल पकड़ लिस मंदोदरी के, अउ हाथ ल पकड़ के पुष्पक यान में चढ़ात हे गा। मंदोदरी कथे, "छोड़, छोड़।" ओ काला छोड़ही जी परहा। टाप ले हाथ ल पकड़िस अउ पुष्पक यान में चढ़ा दिस। कहे लगे, "घबराती क्यों है? मेरा नाम लंकेश है, सोन के परकोटा हे," कहाथे। अब ये चिल्लात हे गा, "बचाओ, बचाओ।" अउ चोरा के लेगत ते कति लेगत रहय? पंपापुर डहर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पंपापुर के राजा कोन हे ददा? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया, बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को, अरे मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को, मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण हरण करके लेगत रहय माता मंदोदरी ला। बाली देख डारिस, अरे एक नारी ल हरण करके लेगत, मारिस उछांग अउ चघ गे कहाँ? पुष्पक यान में। अब एक डहर के हाथ ला रावण पकड़े हे मंदोदरी के नी, त एक डहर के हाथ ला बाली पकड़ दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोड़े कन्या ला, रावण कहे लगे, "बानर, मेरे आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूहूं," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं। बाली कथे, "हाँ, हाँ, का कहे रावण? मोर आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" बाली कथे, "ते कहत होबे, अलवा जलवा बेंदरा होही कही।" कइसे? मोर पूछी के धरत ले तोल देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी हे नी, तेल जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं, का समझ? कइसे? अइसे किहिस नी, रावण कथे, "अरे, ये ढीठ बेंदरा हे रे, ये टरे नी।" तब तो रावण कहे लगे, "छोड़, ये कन्या मेरी है।" बाली कहाय, हुप कहिके, ओ तीरे एती गा। रावण अलल कहिके एती तीरे, बीच में रहत हे छोकरी कथे, "आई, आई, अउ का आई, आई, झगरा होथे अजरा हमर।" माईलोगन बर झगरा होगे गा। अब एक घांव संघरा तीर दिन दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली एक घांव संघरा तीर दिन, अउ संघरा तीरिस नी, त ठाड़ चिरा गे छोकरी। अतुल बल रावण, अतुल बल बाली। बाली कोनो ल डरे नी, वो तो वरदान पाय रहय, जेकर कर खड़े होय नी, त आधा बल ह ओकर में चल देतिस, त तोला घबरातिस वो? वो तो डेढ़ा होगे, त नी मुसेट दिही गा। अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ दोनों के दोनों संघरा तीर दिन, ठाड़ चिरा गे छोकरी। गर्भवती रहय ते गर्भ घलोक बंट गे। अब आधा चानी लेग जा, मर्डर कर दिन दोनों झन मिल के अजरहा म छोकरी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा आधा चानी ल धरे हे। हाँ, रावण कथे, "हत तोरे बेंदरा, ते नी आ रहिते ते कन्या ल मैं लेगे रहतेंव।" देख, हाँ, कोन कहाथे? रावण। बाली कथे, "हत तोरे 10 मुड़िया, ते नी रहते ते कन्या ल मैं लेगे रहतेंव।" दोनों झन मिल के मर्डर कर दिन, अउ मर्डर कर डारे ते थोरे रहिस भई, उही कर छोड़ दिन गा। ये दे। अब वो पंपापुर भाग गे, वो लंका चल दिस, अउ कन्या मरे परे हे। महात्मा मन कथे, "अरे, बेटी पूजा के सामान लाने गे हे, पूजा फूल टोरे ला, अउ अतका जुवार ले कइसे नी आए? जंगल के बात, नी आई।" त महात्मा देखे लग गे आंखी मूंद के। साधु मन आंखी मूंदथे ते सब दिख जथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल। महूं रिहर्सल करेंव गा, कते कर हे बरबसपुर कहिके, नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा देखिस नी, त रावण अउ बाली दोनों झन विवाद होइन अउ छोकरी ल ठाड़ चीर दे। देख, ये मइनसे तन अब्बड़ कीमती तन हे। कइसे? ये मर गे त पाट दे, नी त भून दे। कइसे? दूसरा जीव मन भले फेंकाय परे रथे। लेकिन ये ह कोन्होच नी रहे तोर परिवार ते गांव में, अरे, जवान जवान जाव टूरा मन पाट देव रे, कम से कम धर्म काम हे। कइसे? अनजान कोई परिवार नी रही, तहू मन तोर सदगति बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी हाड़ अब्बड़ कीमती के। हाँ, कोनो जीव ल मरे परे पाबे, लेकिन एला नी पास, एकर हाड़ा फेंकाए पाबे। मर गे त पाट दे, भूंज दे, गंगा में विसर्जन कर दे। ये दे। हाँ, आव, आव, तुही मन बोहनी करत हव। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के, हाँ, चरण कमल में द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मंदोदरी मरे परे हे, चीर दिन ठाड़ हो लगा। हाँ, ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। त तो तंत्र मंत्र में सब हाड़ा लगथे। हमर गरियाबंद जिला में तीन केस हो गे। जवान छोकरी कन्या मन मरिन ना, तेकर लाश ल निकाल डार रहिन। पकड़ा गे त सजा भोगत। त हाँ, आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हाड़ा हे ददा, फोकट झन समझबे। त तो तंत्र मंत्र वाला मन सब हाड़ा म काम करत हे। हाँ, महाभारत में प्रसंग हे, शकुनी, कौरव के ओकर ममा, भांचे कहाय अजरहा। वो मैं नी रेहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर देतेंव मैं। वो नंबर एक के टोनहा रिहिस हे, अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस वो। शकुनी के ओकर ददा मरिस ना, तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ। त ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। एक झन उसने एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट हो गे, गोड़ ह टूट गे गा, अउ गोड़ टूटिस ते रायपुर रिफर करिन, बड़े हॉस्पिटल में जाके कहे लगे एक सर्वे साहब, अब गोड़ टूट गे हे त बना देते, ये तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा। अरे भले 1 लाख उपराहा ले लेगा, के फेर काट वाट मत भाई, बना दे। डॉक्टर 1 लाख के नाव सुनिस त वह छत ऊपर चघ गे। अउ देखिस तरी डहर ल त एक ठन कुकुर मरे परे रहा। रायपुर के बात हे, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव कहिके अइसे परे हे, फूल गे रहा हे कुकुर। ओला डॉक्टर कथे, "अरे कंपाउंडर हो, काय हे? जा वो कुकुर मरे हे तेकर गोड़ ल गोंद के लानहू।" जाके ले गोड़ ल गोंद के लानिन ददा। कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस अउ प्लास्टर कर दिस। अब 1 महीना के दवाई दे दिस, जाओ, 1 महीना बाद आना। 1 महीना बाद आइस त प्लास्टर ल खोलिस, चल मढ़ा पाँव ला, दर्द करथे साहब। हाँ, 1 महीना के अउ दवाई धर जा, कोई टेंशन होही फेर आबे। 1 महीना दवाई खाइस अउ गिस वो। अउ गिस तब कथे डॉक्टर, कइसे आय जी, छोटे बड़े होथे जी, रेंगथा त पाँव हा। मोटरसाइकिल किक मारथा त पिराथे, सीढ़िया चघथा त पिराथे, कमाथा धमाथा त पिराथे। हाँ, कहींच नी होय त काबर आय हा? ना तो छोटे बड़े नी होय, न सीढ़िया चघथो त नी पिराय, न कमाथो धमाथो त नी पिराय, न मोटरसाइकिल के किक मारथो तब नी पिराय। त डॉक्टर कथे, काबर आय हा? एके ठन प्रॉब्लम हे बबा। कइसे? बाथरूम जाथो ते गोड़ ह टंगा जाथे कि। बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। डॉक्टर कथे, एकर टेबलेट मेबलेट नइ हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव बबा, वो कुकुर के हाड़ा हे, अउ कुकुर के मरत ले आदत हे, वो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नी समझे, तोला काला समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, हाय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, हाय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, रावण अउ बाली दोनों, हाँ, मर्डर कर दीन, कन्या के छोड़ दीन, पंपापुर भाग गे बाली, रावण लंका चल दीस, कन्या मरे परे रहत हे, साधु मन कथे, "अरे, ये तो बघवा चितवा हटके हे, तइसे लागथे जी।" अउ बघवा चितवा हटकतिस त तो कोख में रहतिस, ए मन तो हुर्रा हे, ठाड़ चिरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा जानत हे रावण अउ बाली करस्तानी, अगर एला फेर जोड़त हंव त फेर झगरा होही, तब एला दू झन कन्या बना देत हंव कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ बटे रहय, आधा आधा, हाँ, चानी ला दू झन कन्या बना दीन महात्मा मन। कमंडल ले जल निकालिस अउ हाथ ले अइसे करिस, ददा, एक दो त्री, 50 दो मेरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर दिन मान नी दिखे हो। है नी? अइसे करिस गा, दू झन कन्या बना दीस, डबल रोल। जइसने एक झन कन्या हे, तइसने साधु मन कथे, "वाह रे, डबल रोल हे।" त एक झन के नाम मंदोदरी, अउ एक के नाम महाराज। तब महात्मा कहे लगे, "देखव, रावण अउ बाली भुजा रूपी सिकंजा म कस के बल रूपी आरा चला के कन्या ल ठाड़ चीर दीन। त एक के नाम तारा, अउ एक के नाम मंदोदरी होगा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक नाम जी तारा होही, एक नाम जी तारा होही, एक नाम जी तारा होही, एक नाम जी तारा होही। दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एक नाम जी तारा होही, एक नाम जी तारा होही। एक नाम जी तारा होही, एक नाम जी तारा होही। ये दे, ये कन्या के नाम तारा होही, एक के नाम मंदोदरी, एक के नाम तारा। अउ गर्भ दोनों में बंट गे हे भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हे दोनों, दोनों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा मन कथे, अरे, है नी, ये कन्या मन सज्ञान हो गे। हाँ, का नाम बाबा? सुखराम साहू जी के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान। अउ काली इंकरे घर छट्ठी रहिस हे कर दो घरा में, है नी, ऊंचे लाए हन दार भात जमा के। हाँ, अभी कइसे करहूँ महाराज? कथे, कहीं चिन करन, हमन तो दमोर के आगे हन उहाँ ले। हाँ, 2 बज्जी चलही के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, ये दे। सुंदर। अभी इंकरे फैमिली में चलत हे, अभी ओकर बेटी गे हे तिहाँ गब्दी में गे रहे छट्ठी में। हाँ, ऊंचो दमोरे हे। है नी, उहाँ ले कार्यक्रम, हाँ, दे हन छट्ठी भात खाए हन रात के, है नी, सुतेन बिहनिया, हाँ, फेर निकुम गेन, 2 दिन उहाँ प्रोग्राम होइस, है नी। हाँ, भगवान के दया चलत रथे, मालिक के दया से। ए दे, तुमन कइसे करत? हाँ, लिखइया हो का? हवा ले बने घूम दादा, मोरे घाटा हो जाही। इमन ल बइठारबे त गड़बड़ हे। अउ दूधी पइसा ही त हम बाबा मन के चलत रथे नहीं गा। अब हमन ल ते नांगर जोत कबे त हम तो नहीं सकन, हमर बइला त बात नहीं माने हमार। एक दिन धर पारे, अब तो ट्रैक्टर आगे, पहिली बइला नांगर, है नी? अब उन कमइया जोतत रहेगा, अब मैं चल देंव। अब बासी खा तो महाराज कथे, ले खा रे, मैं रेंगात हंव, केहेंव धरे हंव, ओरा ओरा कहंव, तब अइसे घुचे हो बइला, अइसे वो जुड़ा लहुटा दिस गा। ये कइसे नहीं रेंगे? वो अइसे देखे भइंसा, अरे बइला हमला, ते ह पेटी बजा गा, ये धान नहीं जमे तोर कहेगा। अब भाई एको दिन हम पिरत भूसा नहीं देहन ओला, ओकर सेवा च नहीं करेन त हमर बात थोरे मानही रे भाई, जेकर है नी। हाँ, बइला तेकरे से नाचथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले तिही जोत भाई, कहिके मैं मेड़ में बइठे हंव, जइसे वो धरी चल रे किहिस नी, ओला खेदे नहीं लागेगा, तर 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 रेंगे। लौड़ी अइसे कोचके नहीं लागे, ओरा ओरा कहे सट ले मोड़ दे, तता तता कहे तिती मोड़ दे, या भाई ओकर सेवा च नहीं करेन, हमर बात च थोरे मानही हो। हाँ, अब वो नांगर जोत तल कबे चले धार कथा बोल, ओकर बबल सखी हो। त अपन अपन काम में सब माहिर। त होटल वाला मन ल देखबे न गा, होटल वाला मड़ई मेला में, नहीं त होटल में जाबे त कतको गिराहिक लगे रही, चाय दे भइया कही नी, वो रब ले धरही, एला धरही, अइसे टांगथे, अइसे टांगही त ऊंच में जाथे चाहा। अब एती दूसरा ल देखाथे, का देंव, जलेबी देंव, कहाथे, एती ढारथे। अउ हमन उसने करबो त ये धार चघ जाही। सब अपन अपन काम में सब माहिर हे जी, कोई काम छोटे नहीं हे दुनिया में। कइसे? जेमे तोर जीवन चल गे, उही काम बड़े दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म प्रधान विश्व रचि राखा, जेमे जीवन चलत हे उही कर्म बड़े, चाहे किसानी करो, चाहे कोई भी काम करो, जेमे जीवन हे उही बड़े काम हे भाई, कोई काम छोटे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुंदर मंदोदरी अउ तारा ल देखिन त महात्मा मन कथे, "अरे, मैं सज्ञान हो गे हे।" एक झन बेटी रहिस ते कन्या घटना हो गे। तब हमन महात्मा जी जगह जगह जवइया कइसे करन? एक काम करव, एला कोई राजा ल सौंप देथन कि। त वो समय में वो जंगल में राज कोन करत हे? मैदानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैदानव कोन हे दादा? विश्वकर्मा के बड़े बेटा हे, यहू ठेका लगा बनाथे घर कुरिया ला, हे नी? देवशिल्पी के विश्वकर्मा, ओकरे बड़े बेटा के नाम हे मैदानव, दू झन अउ बेटा हे ओकर। हाँ, नल अउ नील, जे भगवान राम बर पुलिया बनाइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन ओकर बेटी बरहिष्मती, हाँ, जे अयोध्यापुरी शादी हो गे रिहिस, काकर बा? उत्तानपाद के ओकर छोटे भाई प्रियव्रत, ध्रुव महाराज के ओकर काकी होय रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत कथा के प्रसंग ये दे। मैदानव के राज में पहुंचे लगे साधु मन दोनों कन्या लेके। त गा, हे नी? सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, मैदानव के राज में पहुंचिन संत मन ल देख के, आओ महाराज, आओ, आओ। संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करबे नी, त करोड़ों जन्म के पाप धुल जथे, पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संत महात्मा म पावर हे भाई, तब दुनिया चलत हे। हव, हमर गुरुजी रिहिस हे प्रातः स्मरणी, हे नी? श्री श्री 108 श्री श्री भुवनेश्वरी शरण जी परम धाम चल दिस। अब ओकरे शिष्य हे जे सिरकट्टी आश्रम में, हाँ, महामंडलेश्वर सिया गोवर्धन शरण जी व्यास, अब वही चलात हे आश्रम। वो गुरुजी रिहिस तब एक जगह यज्ञ चलत रहा इसने, तुंहर गांव होत इसने। अउ महात्मा आइस गा, हमन कथा बोलत रहन, महात्मा आइस तहन अपन बइठिस। अउ जइसे बइठिस अउ महात्मा कहे लगे, "जाव, तुमन भोजन पाव भंडारा में, अउ तुंहर भोजन के पात ले मैं बोलत हंव कि देख, वइसे महात्मा हे, सब झन ल भोजन कराए बर भेजत हे, अउ अपन बइठे त कोन सुनही महात्मा?" भगवान के सानिध्य हे, उहां कतको देवी देवता निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान कर दिस गा, अउ भंडारा में एक धमेला रहय भात, अउ गांव भर ल भेजत हे। वो रसोइया दौड़त आगे, "महात्मा, कइसे सब झन ल भेजत हस, अउ एक धमेला भात हे?" अब बोल तो डार रहा हे महात्मा, कथे, "ले, मैं आत हंव भंडारा में, जा, ए मन ल बइठारव," किहिस। चुरे नइ हे भात ह अतका, एक धमेला सन रहय टप में, हमू मन गेन संग में। जाके, "महात्मा, कहाँ हे भात, देखा।" टप ल अइसे टांगिस अउ हाथ ल कर दिस, "ले पोरसो।" जतका भात हा, ओतकी चकन भात रहय ते पुर गे, अउ सिराइच नहीं भात हा। त हमर आंखों देखा बात हे, तब हे नी कृपा गुरुदेव के। देखव, वो एक धमेला भात रहय, ते पूरा गांव भर ल पुर गे, वो टप के भात ह सिराबेच नहीं करे। अब ओतकी चकन दिखे भाई, हम आंखों देखा बात, ये गुरु मन के कृपा रथे, ओकर हाथे में अन्नपूर्णा के निवास। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। त भई ओकर कृपा हे, जे भगवान के नाम गाथे, त अपने अपन सिद्ध हो जाथे। हनुमान चालीसा में शंकर जी गवाही दे, जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। अरे चालीसा ल ते पढ़ के बता रे, ते याद हो जाही, मैं सिद्धि हो जाबे, तेला मैं बतात, मैं गवाही देत हूँ, कहत कोन हे? शंकर जी महाराज। कम से कम हनुमान चालीसा ल तो याद रखव, चाहे माता मन हो, चाहे पिता मन हो। कई झन कथे हनुमान जी के पूजा माता मन नी करे गा, कोन कथे? पुत्र समझ के, जइसे सीता जी ओला पुत्र समझे हे ना, तइसने तुमन पुत्र समझ के ओकर पूजा कर सकथव। ये हनुमान जी सही देवता नहीं हे दुनिया में। त गा, दुनिया में, दुनिया में, जय। दुनिया में जय। देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, उनकी भक्ति का क्या कहना। बजरंग बली का कहना, उनकी भक्ति का क्या कहना। दुनिया में, जय। दुनिया में जय। देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। ये बात हे, सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरी जुग पानी। हनुमान जी के कृपा हे, जतका माता हे ते सीता जी के स्वरूप समझथे, अउ जतका पिता हे ते मन ला राम जी के स्वरूप, अरे पुत्र समझ के पूजा कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, तब हनुमान जी अजर अमर होय हे, ओकर असन भगते नहीं हे दुनिया में। अउ जेकर राम कथा होथे, ओकर सबले पहिली आथे अउ सबले पहिली जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव हनुमान जी के। तब ओहा चारों जुग परताप तुम्हारा, है परसिध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों जुग में साक्षात देवता हनुमान जी महाराज ये। अउ जेकर राम कथा होथे, ओकर सबले पहिली उही आथे अउ सबले पाछू जाथे वो। ये राम कथा ल सफल करइया हनुमान जी महाराज ये। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारा अउ मंदोदरी ल दोनों झन ल लेगे लग गे। मय दानव देखिस महात्मा ल, कथे, "आव, आव महात्मा, आव, आव।" संत दरस जिमि पातक टरई, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म के पाप धुल जथे, पावा। सुंदर गुरुजी मन ल देखिस, स्वागत करे लगे, "राजन, हमन अकारण नइ आहन, कारण।" शंकर जी के। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे बिंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो। वो बिंदिया लगा हे ते काय? माता जी के चंदन हे, आप मन लगाथा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगे हे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथों। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू, टीप नाक ले सरे रही, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। अलवा जलवा चंदन थोरे वो, जीवन के मुक्ति। दगा, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव में अभिषेक करे लग गे। तारा मंदोदरी दोनों झन पूजा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शिव जी के आराधना करत हे महाराज। है नी, कृपा हे भगवान के, आस्था लेके गे हे, पहुंचे दरबार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त 2 बजत, कइसे करबो गा? मध्यांतर करबो का? हाँ, तो मध्यान्ह आरती थोड़े जला ला, ओकर बाद जल्दी से फिर भोजन प्रसादी पार फिर बैठबो कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो आरती जला लो, अब आपो मन खड़े हो जाओ अपन जगह में, सब ला खड़े होना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। रामायण की आरती, भगवान जी की आरती। रामायण की आरती, भगवान काहे लाग दिया ना, काहे लाग बाती। काहे लाग दिया ना, काहे लाग बाती। काहे लाग दिया ना, काहे लाग बाती। काहे का तेल जलाऊं दिन राती। काहे के तेल जलाऊं दिन राती। उतारो, उतारो संतो रामायण की आरती। उतारो, उतारो संतो रामायण की आरती। तन लागे दिया ना, मन लागे बाती। तन लागे दिया ना, मन लागे बाती। तन।